नहीं होशे नजर झुका के चला करे जो, गुल की नार वही होशे। घर आए की करे जो इज्जत, घर आए की करे जो इज्जत, इज्जतदार वही होशे। नजर झुका के चला करे जो, गुल की नार वही होशे। नजर झुका के चला करे जो, गुल की नार वही होशे। और रेवाड़ी से हमारे बीच में भाई एमएच यादव जी पहुंचे हैं, राजकिशोर जी हरियाणा पुलिस से पहुंचे हैं, शिव भाई महिंद्रा से पहुंचे हैं। एक बार जोरदार ताली बजा के आप इनकी पूरी टीम का स्वागत कर दो। बहुत बहुत धन्यवाद रमेश भाई, आइए, स्वागत है। बताया प्रेमी सज्जनों कि घर आए की जो करे जो इज्जत, इज्जतदार वही होशे, और जो नजर झुका के चला करे, वो गुल की नार वही होशे। प्रेमी सज्जनों, हमारे इस हिंदू धर्म में कुछ साधु संतों ने बहुत नाम खराब कर रखा है। उनके नाम पे तो लोग बाग हंसते हैं, कहते हैं पांचों उंगली एक जैसी नहीं होती, सारे साधु संत भी एक जैसे नहीं होते। लेकिन कुछ साधुओं ने बहुत नाम खराब कर रखा है, जैसे कि आसाराम बापू जी, रामपाल जी, राम रहीम जी, और ये बीच में राधे माँ भी आ रही है। लेकिन कहते हैं प्रेमी सज्जनों कि सारे साधु संत एक जैसे नहीं होते। क्या बताया पहली बात के माध्यम से? आइए गुरु जी। देखे साधु नदिया। फिर साधु नदिया और पवन की, साधु नदिया और पवन की कोई जात नहीं होती। उल्फत किस्मत मौत किसी के अपने हाथ नहीं होती। उल्फत किस्मत मौत किसी के अपने हाथ नहीं होती। हर भेद छिपावण वाली नीति यार के साथ नहीं होती। बेटी खुद से ज्यादा बोले ये अच्छी बात नहीं होती। बेटी खुद से ज्यादा बोले अच्छी बात नहीं होती। देखे दिल में जिसके घात ना हो, दिल में जिसके अरे घात ना हो, दिलदार वही होशे। नजर झुका के चला करे गुल की नार वही होशे। नजर झुका के चला करे जो, अरे गुल की नार वही होशे। ला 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 ला। अरे दिल लगी ने दी हवा, थोड़ा सा धुआं उठा और आग जल गई। तेरी मेरी दोस्ती प्यार में बदल गई। तेरी मेरी दोस्ती, तेरी मेरी दोस्ती प्यार में बदल गई। अरे दिल लगी ने दी हवा, थोड़ा सा धुआं उठा और आग जल गई। तेरी मेरी दोस्ती प्यार में बदल गई, प्यार में बदल गई। देखे हर जगह बेचे रे। देखे हर जगह गोदाम ना होता, हर जगह गोदाम ना होता। हीरे और नगीनों का, औरत सोरत और मोहब्बत नहीं भरोसा तीनों का। औरत सोरत और मोहब्बत रे, नहीं भरोसा तीनों का। देखे भूखे की जो भूख मिटा दे, वो जमींदार जमीनों का। मात पिता की, मात पिता देवता की करे ना सेवा, यो सै काम कमीनों का। मात पिता की अरे करे ना सेवा, अरे यो सै काम कमीनों का। के जाने मोल पसीनों का रे, जाने मोल पसीनों का। असली साहूकार वही हो सै, नजर झुका के चला करे जो कुल की नार वही हो सै। नजर झुका के चला करे जो कुल की नार वही हो सै। धन्यवाद। प्रेमी सज्जनों, बताया तीसरी बात के माध्यम से कि जब इंसान इस दुनिया में आता है, जब इंसान इस पृथ्वी पर आता है, जन्म होते ही इंसान के बहुत सारे सपने होते हैं कि मैं ये काम करूंगा, वो काम करूंगा, अपने माँ बाप का नाम रोशन करूंगा। लेकिन जब वो काम या वो सपने पूरे नहीं हो पाते तो इंसान को बहुत दुख होता है। और जो काम इंसान करना चाहे, अगर वो होते होते रह जाए, ना हो पाए, तो उसके दिल से पूछो उसको कितना दुख होता है। तीसरी बात के माध्यम से क्या बताया कवि ने? हाँ गुरुजी। दिख भाई सगाई। तेरे भाई सगाई और कमाई। भाई सगाई, अरे और कमाई। छूटे तो दुखड़ा हो जा, इज्जत दौलत तबीयत लुट जा, तो मोटा झगड़ा हो जा। इज्जत दौलत तबीयत लुट जा, तो मोटा झगड़ा होता। के घर का सारा बोझ हो सर पे, घर का सारा बोझ हो सर पे, तो इम्तिहान गहरा होता। बाप के कंधे चौड़े हो जा, बेटा अगर बड़ा हो जा। बाप के कंधे चौड़े हो जा, बेटा अगर बड़ा हो जा। के दुख में गैल खड़ा हो जा रे। हे दुख में गैल खड़ा हो जा। असली हिम्मतदार वही हो सै। तेरा नजर झुका के चला करे जो कुल की नार वही हो सै। नजर झुका के चला करे जो कुल की नार वही हो सै। जब इंसान का जन्म होता है, जन्म होने के बाद उस इंसान को बताने लग जाते हैं धीरे धीरे कि ये तेरी मम्मी है, तेरे पापा हैं, ये तेरे चाची हैं, तेरे चाचा हैं, ये तेरे दादा हैं, तेरी दादी हैं, तेरी नानी है, तेरे नाना, सारे रिश्ते नाते उस बच्चे को बताना शुरू कर देते हैं। लेकिन कहते हैं कि सारे रिश्तों के साथ में वो बच्चा चाहता है कि मैं जीवन भर अपना बखूबी से, सच्चे दिल से, सच्चे मन से अपना रिश्ता निभाऊं। लेकिन कुछ रिश्तों के साथ में कभी-कभी इंसान की लड़ाई झगड़े हो जाते हैं। लेकिन कवि ने बताया कि इंसान को कभी भी, ये तीन रिश्ते ऐसे होते हैं जिनके साथ में कभी भी लड़ाई झगड़ा नहीं करना चाहिए। वो कौन कौन से रिश्ते होते हैं, तीन रिश्तों के बारे में के बताया चौथी बात के माध्यम से। अच्छे, बहुत अच्छे। और 100 रुपए का गुप्त दान है। फरमाइश रखी है छम्मा तिवारी के लिए, भगत सिंह कदे जी घबरा जा बंद मकान में, जरूर सुनवाएंगे। धन्यवाद। आई गुरु जी। देख पाणी पक्षी। ओए होए, ओए, ओए, ओए। हेर पाणी पक्षी और निंद्रा का, पाणी पक्षी और निंद्रा का एक ठिकाणा छाना। माँ भाभी और, माँ भाभी और साली से कभी रूठ भी जाणा अच्छा ना। माँ भाभी और साली से कभी, अरे रूठ भी जाणा अच्छा ना। अरे दूजे के घर में जाके ने, दूजे के घर में जाके ने आग लगाना अच्छा ना। प्रीत धवर कहे गुरु अपने से कोई भेद छिपाना अच्छा ना। प्रीत धवर कहे गुरु अपने से भेद छिपाणा अच्छा ना। हेर रोब दिखाना अच्छा ना रे। रोब दिखाना अच्छा ना। पालनहार वही हो से। तेरे नजर झुका के चला करे जो कुल की नार वही हो। आए, नजर झुका के चला करे जो। अरे कुल की नार वही हो से। अरे घर आए की करे जो इज्जत, इज्जतदार वही हो से। नजर झुका के चला करे जो, अरे कुल की नार वही हो से। नजर झुका के चला करे जो, कुल की नार वही